मोर देश के मयारुक रहवइया हो, जोहार। मन की बात के एक ठन अउ कड़ी म आप सब्बो मन ले जुरिया के खुशी होवत हे। ये बीच चुनाव के दौड़ा भागी रहे हे, फेर आप मन के पाती अउ संदेशा मन के माध्यम ले हमन देश अउ देशवासी मन के उपलब्धि ऊपर एक दूसर संग अपन खुशी साझा घलो करे हन। ये पइत मन की बात के शुरुआत देश के एक ठन अइसने बहुते बड़का उपलब्धि ले करत हन। संगवारी हो, भारत ह विज्ञान ल हरदम देश के प्रगति ले जोड़ के देखे हे। इही सोच के संग हमर वैज्ञानिक मन सिविल न्यूक्लियर कार्यक्रम ल आघू बढ़ावत हें। उनखर प्रयास ले ये कार्यक्रम राष्ट्र निर्माण म महत्वपूर्ण योगदान देवत हे। एखर ले हमर औद्योगिक प्रगति ल, ऊर्जा क्षेत्र ल, स्वास्थ्य क्षेत्र ल बहुत लाभ होए हे। खेती किसानी ले लेके आधुनिक नवाचारी मन ल घलो भारत के सिविल न्यूक्लियर कार्यक्रम ह बहुत मदद करे हे। संगवारी हो, कुछे दिन पाछू हमर नाभिकीय वैज्ञानिक ह एक ठन अउ बड़का उपलब्धि ले भारत के गौरव बढ़ाए हे। तमिलनाडु के कलपक्कम म फास्ट ब्रीडर रिएक्टर ह क्रिटिकलिटी प्राप्त कर ले हे। असल म क्रिटिकलिटी वो स्तर हे, जेमे रिएक्टर पहिली घांव self sustaining nuclear chain reaction म सफलता प्राप्त करथे। ये स्तर के मतलब हे रिएक्टर के ऑपरेशन फेज म पहुंचना। भारत के नाभिकीय ऊर्जा यात्रा म ये एक ऐतिहासिक मील के पत्थर हे। अउ बड़े बात ये घलो कि परमाणु रिएक्टर पूरा रकम ले स्वदेशी तकनीक ले निर्मित हे। संगवारी हो, एला ब्रीडर रिएक्टर काबर कहिथें? एखर पाछू घलो एक ठन कारण हे। ये एक अइसन सिस्टम हे, जेन ऊर्जा के उत्पादन के संगे संग भविष्य बर नवा ईंधन घलो खुदे तियार करथे। संगवारी हो, मोला मार्च 2024 के वो बखत घलो सुरता हे, जब मैं कलपक्कम म रिएक्टर के कोर लोडिंग के साक्षी बने रहेंव। मैं वो सब्बो मन ला बधाई देवत हों, जेन मन भारत के परमाणु कार्यक्रम म अपन अमूल्य योगदान दे हें। देशवासी मन के जिंदगी बेहतर अउ आसान बनाए खातिर उनखर ये प्रयास बहुते सराहनीय हे। एखर ले विकसित भारत के हमर संकल्प ल घलो एक नवा ऊर्जा मिलही। मोर देश के मयारुक रहवइया हो, मन की बात म मैं एक अइसन शक्ति के बात करना चाहत हंव, जेन अदृश्य हे, फेर जेखर बिना हमर जिंदगी एक पल घलो नइ चलय। इही ताकत भारत ला आघू बढ़ावत हे। ये हमर पवन शक्ति हे। हमर प्राचीन ग्रंथ मन म कहे गे हे, "वायुर्वा इति व्यष्टिः, वायुर्वै समष्टिः।" माने, वायु खाली एक तत्व नइ हे, ये जिंदगी के ऊर्जा हे, ये समष्टि के शक्ति हे। संगवारी हो, आज इही पवन शक्ति भारत के विकास के नवा कहानी लिखत हे। भारत ह हालेच म पवन ऊर्जा माने विंड एनर्जी म बड़का उपलब्धि प्राप्त करे हे। अब भारत के पवन ऊर्जा उत्पादन क्षमता 56 गीगावाट ले जादा हो चुके हे। पाछू एके बछर म करीबन 6 गीगावाट नवा क्षमता जुड़े हे। पवन ऊर्जा म भारत तेजी ले आघू बढ़त हे अउ दुनिया घलो हमर कोति देखत हे। संगवारी हो, आज भारत पवन ऊर्जा क्षमता म दुनिया म चौथा स्थान म हे। ये हमर इंजीनियर मन के मेहनत हे, ये हमर युवा मन के परिश्रम हे, ये देश के सामूहिक इच्छा शक्ति के चिन्हारी हे। संगवारी हो, गुजरात तमिलनाडु, महाराष्ट्र, राजस्थान देश के अनेकों राज्य मन ये क्षेत्र म अपन झंडा लहरावत हें। गुजरात के कच्छ, पाटन, बनासकांठा जइसन क्षेत्र, जिहां पहिली खाली रेगिस्तान नजर आवत रहिस, आज उहां बड़का नवीनीकृत ऊर्जा पार्क बनत हे। एखर लाभ युवा मन ल मिलत हे, नवा अवसर बनत हे, नवा कौशल विकसित होवत हे, रोजगार के नवा रद्दा खुलत हे। संगवारी हो, भारत के विकास बर सौर अउ पवन ऊर्जा जरूरी हे। ये खाली पर्यावरण के बात नहीं हे, ये हमर भविष्य के सुरक्षा हे। एमे हम सब्बो मन के भूमिका हे। हमन ल बिजली बचाना हे, हमन ल स्वच्छ ऊर्जा, क्लीन एनर्जी अपनाना हे। देश म हर स्तर म अइसन प्रयास जरूरी हे, काहे कि एखरे ले बड़का बदलाव आथे। संगवारी हो, मई महीना के शुरुआत एक पबरित अवसर के संग होवइया हे। कुछे दिन म हम बुद्ध पूर्णिमा मनाबो। मैं आप सब्बो देशवासी मन ल अपन अग्रिम शुभकामना देवत हंव। भगवान गौतम बुद्ध के जीवन संदेश आज घलो ओतकेच प्रासंगिक हे। वो मन हमन ल सिखोए हें कि शांति हमर भीतरे ले शुरू होथे। वो मन बताए हें कि अपन ऊपर विजय सबले बड़का विजय होथे। आज दुनिया जेन रकम के तनाव अउ संघर्ष ले गुजरत हे, अइसन बखत म बुद्ध के विचार अउ जादा महत्तम के होगे हे। संगवारी हो, दक्षिण अमेरिका के चिली म एक संस्था भगवान बुद्ध के विचार मन ल आघू बढ़ावत हे। लद्दाख म जन्मे ड्रबपोन ओतजर रिनपोचे के मार्गदर्शन म काम होवत हे। ये संस्था ध्यान अउ करुणा ल लोगन मन के जिनगी ले जोड़त हे। कोचिगुआज घाटी म बने स्तूप लोगन मन ल शांति के अनुभव कराथे। सिरतोन म ये देख के गरब होथे, भारत के प्राचीन धारा दुनिया तक पहुंचत हे। दूर दराज के लोगन मन घलो एखर ले जुड़त हें। संगवारी हो, बौद्ध परंपरा हमन ल प्रकृति ले जुड़ना घलो सिखोथे। भगवान बुद्ध ल ज्ञान एक ठन पेड़ के नीचे मिले रहिस। प्रकृति हमर जिनगी के अभिन्न हिस्सा हे। देश म घलो अइसन प्रयास होवत हे। कर्नाटक म कर्मा मोनास्ट्री एखर अच्छा उदाहरण हे। ये मठ एक जीवंत वन क्षेत्र हे, जेन 100 एकड़ म फैले हे। ये वन म 700 ले जादा देशी पेड़ मन ल संरक्षित करे गे हे। संगवारी हो, बुद्ध के संदेशा खाली अतीत नइ हे, ये आज घलो प्रासंगिक हे अउ भविष्य खातिर जरूरी घलो हे। बुद्ध पूर्णिमा के ये अवसर प्रेरणा देथे। हम अपन जिनगी म शांति बढ़ावन, करुणा अपनावन अउ संतुलन के संग आघू बढ़न। मोर देश के मयारुक रहवइया हो, आप सब्बो मन जानथव, हमर देश म अब 23 जनवरी माने नेताजी सुभाष के जयंती ले लेके 30 जनवरी माने गांधी जी के पुण्यतिथि तक गणतंत्र के महोत्सव मनाए जाथे। इही महोत्सव के महत्वपूर्ण हिस्सा होथे बीटिंग रिट्रीट। आज मैं आप मन ले बीटिंग रिट्रीट के चर्चा करत हंव, काहे कि एखर पाछू एक खास कारण हे। संगवारी हो, आप मन देखे होहू, ये समारोह आने-आने बैंड के विभिन्न संगीत परंपरा ला दर्शाथे। पहाए कुछ बछर मन म एमे भारतीय संगीत के समावेश बाढ़े हे, अउ ये देश के लोगन मन ला घलो बहुते पसंद आवत हे। ये बछर के बीटिंग रिट्रीट समारोह घलो बहुते यादगार रहिस। वायुसेना, थल सेना, जल सेना अउ सीएपीएफ के बैंड मन बहुते अच्छा प्रस्तुति दे रहिन। संगवारी हो, शानदार संगीत के संगे संग जानदार संरचना निर्माण के ये कार्यक्रम सब्बो के धियान खींचथे। वायुसेना बैंड ह सिंदूर संरचना बनाइस, नेवी बैंड ह मत्स्य यंत्र संरचना बनाइस, उहें थल सेना बैंड के प्रस्तुति म वंदे मातरम के 150 बछर अउ क्रिकेट म भारत के सफलता ला घलो दर्शाए गिस। संगवारी हो, बीटिंग रिट्रीट के बीत जाए के बाद ये जम्मो मेहनत, ये उपलब्धि धीरे-धीरे ओझल हो जात रहिस। फेर अब एला लेके बहुते अच्छा प्रयास होए हे। बीटिंग रिट्रीट के संगीत पहिली घांव वेव्स OTT म घलो उपलब्ध हे। अवइया बखत म ये आने मंच म घलो उपलब्ध होही। आप मन एला खचित सुनव। आप मन ल अपन सशस्त्र सेना अउ उनखर परंपरा ऊपर बहुते गरब होही। संगवारी हो, पाछू कुछ बछर म देश के आने-आने हिस्सा ले प्रकृति के संरक्षण के प्रेरक कहनी मन आघू म आए हें। ये कहनी मन हमन ला उम्मीद देथें अउ गरब ले भर देथें। मैं मन की बात के श्रोता मन ले कुछ उदाहरण साझा करना चाहत हंव। ओला सुन के आपके मन प्रसन्न हो जाही। पहिली बात कच्छ के रण के। बरसात खतम होतेच इहां के भुइयां जीवंत हो जाथे। हर बछर लाखों फ्लेमिंगो इहां आथें। जम्मो क्षेत्र गुलाबी रंग म रंग जाथे। इही पाय के एला फ्लेमिंगो सिटी कहे जाथे। ये पक्षी इहें घोंसला बनाथे अउ अपन बच्चा मन ल बड़ा करथे। कच्छ के लोगन मन एला लाखा जी के बाराती कहिथे। अब लाखा जी के ये बाराती कच्छ म पर्यावरण संरक्षण के बड़ सुंदर चिन्हारी बन गे हे। संगवारी हो, दूसर किस्सा मनखे अउ वन्य जीव के सहयोग के हे, अउ ये उत्तर प्रदेश ले हे। इहां के तराई क्षेत्र म फसल के बखत हाथी मन के झुंड गांव कोती आथे। एखर ले टकराव के आशंका बढ़थे। फेर अब यूपी म घलो गज मित्र जइसन प्रयास शुरू होए हे। गांव के लोगन मन टीम बना के हाथी मन म नजर रखथें। वो मन बखत के रहत लोगन मन ल सतर्क करथें। एखर ले टकराव कम होवत हे अउ लोगन मन के भरोसा बाढ़त हे। संगवारी हो, मध्य भारत ले घलो एक ठन अच्छा खबर आए हे। छत्तीसगढ़ म ब्लैक बक माने काला हिरण फेर दिखे लगे हे। एक बखत इनखर संख्या बहुते कम होगे रहिस, फेर सरलग प्रयास होइस अउ संरक्षण बढ़ाए गइस। आज ये मन फेर खुल्ला मैदान म दौड़त नजर आथें। ये हमर खोवत विरासत के वापसी हे। अइसन उम्मीद ग्रेट इंडियन बस्टार्ड माने गोडावण के संरक्षण म घलो दिखे हे। ये चिरई हमर रेगिस्तान क्षेत्र के पहिचान होवत रहिस, फेर एक बखत एखर संख्या बहुते कम रहि गे रहिस। हालत ये रहिस कि ये चिरई लुप्त होए के कगार म पहुंच गे रहिस। फेर अब एखर संरक्षण खातिर बड़ा अभियान चलत हे। वैज्ञानिक तरीका अपनाए जात हे। प्रजनन केंद्र बनाए गे हे अउ अब नवा जिनगी के शुरुआत दिखाई देवत हे। संगवारी हो, प्रकृति अउ मनखे आने नइ हे। हम एक दूसर के साथी हन। जब हम प्रकृति ल समझथन, ओखर सम्मान करथन अउ ओखर संग मिल के चलथन, तब बदलाव साफ दिखथे। आज इही बदलाव देश के कोना-कोना ले नवा उम्मीद बन के आघू आवत हे। मोर देश के मयारुक रहवैया हो, उत्तर पूर्व हम सब्बो मन बर अष्टलक्ष्मी हे। इहाँ भरपूर प्रतिभा हे अउ उत्तर पूर्व के प्राकृतिक सुंदरता घलो सबके ध्यान खींचथे। मन की बात म घलो हम अक्सर उत्तर पूर्व के लोगन मन के उपलब्धि के चर्चा करत आए हन। आज अइसने एक ठन अउ उपलब्धि के मैं आप मन ले चर्चा करहूं, अउ वो हे बैम्बू सेक्टर म उत्तर पूर्व के सफलता। संगवारी हो, जेन जिनिस ल कभू बोझा के रूप म देखे जात रहिस, वो आज रोजगार, कारोबार अउ नवाचार ल नवा गति देवत हे। हमर दाई बहिनी मन एखर सबले बड़का लाभार्थी हें। आप मन ल ये जान के हैरानी होही कि बांस के परिभाषा बदले ले कतका बड़का परिवर्तन आए हे। संगवारी हो, अंग्रेज मन के बनाए कानून के हिसाब ले बांस ल पेड़ के रूप म परिभाषित करे गे रहिस, अउ एखर ले जुड़े नियम बहुत कड़क रहिस। कहूं भी बांस ल ले जाना बहुत मुश्किल रहिस। अइसन म इहां के लोगन मन बांस ले जुड़े काम धंधा ले दुरिहा होवत गइन। संगवारी हो, बछर 2017 म कानून म बदलाव करके हमन बांस ल पेड़ के श्रेणी ले बाहिर करेन, जेखर नतीजा सबके आघू म हे। आज पूरा उत्तर पूर्व म बैम्बू सेक्टर फरत फूलत हे। लोगन मन सरलग नवाचार करके एमे मूल्य संवर्धन करत हें। संगवारी हो, त्रिपुरा के गोमती जिला के बिजॉय सूत्रधार अउ दक्षिण त्रिपुरा के प्रदीप चक्रवर्ती, इनखरे बात करन। ये मन नवा कानून ल अपन खातिर एक बड़का अवसर के रूप म देखिन। फेर ये मन अपन काम ल तकनीकी ले जोड़िन। आज ये मन पहिली ले कहूं बेहतर अउ कहूं जादा बांस के उत्पाद बनावत हें। नागालैंड के दीमापुर अउ तीर तखार के क्षेत्र म कइयों अइसन स्व सहायता समूह हे, जेन मन बांस ले जुड़े खाद्य पदार्थ म मूल्य संवर्धन करे हें। उहां खोरोलो क्रिएटिव क्राफ्ट जइसन दल घलो हें, जेन मन बांस के फर्नीचर अउ हस्तकला ऊपर काम करत हें। संगवारी हो, मिजोरम के मामित जिला म अइसन दल हें, जेन बांस के टिश्यू कल्चर अउ पॉली हाउस प्रबंधन म काम करत हें। मोला सिक्किम म गंगटोक के नजीक लागास्टल बैम्बू इंटरप्राइज टीम के बारे म घलो पता चले हे। ये बांस ले हस्तकला, अगरबत्ती, फर्नीचर अउ आंतरिक सज्जा के जिनिस बनाथें। संगवारी हो, मैं इहां कुछे उदाहरण दे हंव। देश म बांस क्षेत्र के सफलता के ये सूची बहुत लंबा हे। मैं आप सब्बो मन ले आग्रह करहूं कि उत्तर पूर्व के कोनो न कोनो बांस के उत्पाद खचित बिसावव। आप मन एला उपहार के रूप म घलो दे सकत हव। आप मन के ये प्रयास ले वो लोगन मन के हौसला बाढ़ही, जेन बांस उत्पाद ल बनाए म अपन पसीना बहाथें। मोर देश के मयारुक रहवैया हो, तेजी ले बदलत ये बखत म तकनीक हमर जिंदगी के बहुते बड़का हिस्सा बन गे हे। आज हम अपन अतीत ल वर्तमान ले जोड़े म घलो तकनीकी के कमाल देखत हन। ये दिशा म हालेच म एक अइसन प्रगति होए हे, जेखर ले शिक्षा ले जुड़े लोगन अउ इतिहास म रुचि लेने वाला मन बहुत खुश होए हें। संगवारी हो, कुछे पहिली नेशनल आर्काइव्स ऑफ इंडिया ह एक विशेष पोर्टल म एक अनोखा डाटाबेस शेयर करे हे। ये संस्था ह 20 करोड़ ले जादा अमूल्य दस्तावेज मन ल डिजिटाइज करके सार्वजनिक करे हे। एमे ले कुछ बहुते रुचिकर हे। 7वां शताब्दी के गिलगित पांडुलिपि मन भोजपत्र ऊपर लिखाए हुए हें। इहां आप मन ल 8वां शताब्दी के एक रोचक ग्रंथ श्री भुवालय घलो देखे ल मिलही। अंक ऊपर आधारित ये ग्रंथ एक ग्रिड के रूप म हे। रानी लक्ष्मीबाई ले जुड़े कुछ महत्वपूर्ण पाती घलो आप मन इहां देख सकत हव। एमे 1857 म उनखर द्वारा ले गे कुछ निर्णय मन के पता चलथे, जेन उनखर पराक्रम ल दर्शाथें। जेन लोगन मन नेताजी सुभाष के बड़का प्रशंसक हें, उनखर बर इहां नेताजी के जीवन, आजाद हिंद फौज अउ उनखर भाषण ले जुड़े कइयों दस्तावेज हें। आप मन ल पंडित मदन मोहन मालवीय जी, उनखर ले जुड़े कई दस्तावेज घलो मिलही। एमे बीएचयू के स्थापना अउ हिंदी साहित्य सम्मेलन ले जुड़े महत्वपूर्ण जानकारी हे। इहां हमर संविधान सभा ले जुड़े कई अनोखा दस्तावेज घलो उपलब्ध हे। मैं आप सब्बो मन ले आग्रह करत हंव कि आप मन www.abhilekh-patal.in म खचित जावव। ये आप मन ल अपन इतिहास के अद्भुत अनुभव देही। संगवारी हो, थोकिन कल्पना करव, आप मन दुनिया भर के सबले जादा प्रभावशाली लोगन मन के बीच म हव। आप मन करा गणित के बहुते कठिन सवाल हे, ओला सुलझाए बर बखत हे खाली 4.5 घंटा। माने बखत बहुते कम हे अउ प्रतियोगिता अंतर्राष्ट्रीय हे, बहुते तगड़ा हे। अइसन स्थिति म निराश होना बहुते स्वाभाविक हे। फेर इही परिस्थिति म हमर बेटी मन कमाल कर देइन। इही महीना के शुरुआत म फ्रांस के बोर्दो म यूरोपियन गर्ल्स मैथमेटिकल ओलंपियाड के आयोजन होय रहिस। गणित म गहिर रुचि रखइया स्कूली छात्रा मन बर ये एक बड़का प्रतियोगिता रहिस। ये दुनिया के सबले सम्मानित प्रतियोगिता म एक हे। ये ओलंपियाड म हमर बेटी मन अब तक के सबले बेहतरीन प्रदर्शन करिन। मोला ये प्रतिभाशाली टीम ऊपर गरब हे। एमे मुंबई के श्रेया मुंधड़ा, तिरुअनंतपुरम के संजना चाको, चेन्नई के शिवानी भरत कुमार अउ कोलकाता के श्रीमोई बेरा शामिल रहिन। एमे हमर टीम विश्व म छठवां स्थान म रहिस। श्रेया ह स्वर्ण पदक जीत के इतिहास रच देइस। संजना ह रजत, त शिवानी ह कांस्य पदक अपन नांव करिन। संगवारी हो, ये ओलंपियाड खातिर भारत म जेन चयन के प्रक्रिया हे, वो अपन आप म बहुते कठिन हे। एखर एक बहुस्तरीय चयन प्रक्रिया हे। एमे क्षेत्रीय, राज्य अउ राष्ट्रीय स्तर म कठिन चुनौती पार करना होथे। एखर बाद सबले बेहतर प्रदर्शन करइया छात्रा मन एक महीना के गणितीय प्रशिक्षण शिविर म सम्मिलित होथें। ये शिविर Tata Institute of Fundamental Research के Homi Bhabha Centre for Science Education म आयोजित होथे। ये शिविर के आखिर म दल चयन परीक्षा होथे। एमे प्रदर्शन के आधार म भारत के टीम चुने जाथे। संगवारी हो, हर बछर देश भर के करीबन 6 लाख विद्यार्थी ये मैथमेटिकल ओलंपियाड कार्यक्रम म हिस्सा लेथें। बखत के संग ये संख्या सरलग बाढ़त हे, माने देश के बेटी मन के बीच ओलंपियाड के ये संस्कृति तेजी ले लोकप्रिय होवत हे। ये होनहार बेटी मन ला सपोर्ट करे खातिर मैं उनखर पालक मन के घलो सराहना करत हंव। मोर देश के मयारुक रहवैया हो, हमर देश म ये बखत एक बहुते महत्वपूर्ण अभियान चलत हे, जेखर बारे म हर भारतीय ल जानकारी होना जरूरी हे। ये हे जनगणना के अभियान। ये दुनिया के सबले बड़का जनगणना हे। संगवारी हो, जेन संगवारी मन पहिली ले ये रकम के प्रक्रिया ले गुजरे हें, ये पइत जनगणना के उनखर अनुभव आने होने वाला हे। जनगणना 2027 ल डिजिटल बनाए गे हे। सब्बो जानकारी सोझ डिजिटल माध्यम म दर्ज होवत हे। घर-घर जवइया कर्मचारी कना मोबाइल ऐप हे। वो आप मन ले बात करके उही म जानकारी दर्ज करही। संगवारी हो, ये पइत जनगणना म आपके भागीदारी घलो आसान बनाए गे हे। आप खुद घलो अपन जानकारी दर्ज कर सकत हव। कर्मचारी के आय ले 15 दिन पहिली आप मन खातिर सुविधा शुरू होही। आप मन अपन बखत के अनुसार जानकारी भर सकत हव। जब आप प्रक्रिया पूरा करथव, त आप मन ल एक विशेष आईडी मिलथे। ये आईडी आप मन के मोबाइल या ईमेल म आथे। बाद म जब कर्मचारी आप मन के घर आथें, त आप मन उही आईडी देखा के जानकारी के पुष्टि कर सकत हव। एखर ले दोबारा जानकारी दे के जरूरत नइ पड़य। बखत घलो बांचथे अउ प्रक्रिया आसान हो जाथे। संगवारी हो, जेन राज्य मन म स्वगणना के काम पूरा होगे हे, उहां गणना कर्मचारी द्वारा घर मन के सूचीकरण के काम घलो शुरू कर दे गे हे। अब तक लगभग 1 करोड़ 20 लाख परिवार के मकान सूचीकरण के काम घलो पूरा हो चुके हे। संगवारी हो, देश के जनगणना खाली सरकारी काम नइ हे, ये हम सब्बो मन के जिम्मेदारी हे। आप मन के भागीदारी बहुते जरूरी हे। आप मन के दे गे जानकारी पूरा सुरक्षित रहिथे, ये गोपनीय रखे जाथे। डिजिटल सुरक्षा के संग एला सुरक्षित करे जाथे। आवव, हम सब मिलके ये प्रक्रिया म भाग लेवन, जनगणना 2027 ला सफल बनावन। संगवारी हो, हमर देश म खाए पिए के परंपरा खाली स्वाद तक सीमित नइ रहे हे। ये परंपरा के एक दिलचस्प हिस्सा हे भारत के चीज। कुछे दिन पाछू मैं ट्वीट के माध्यम ले एक जानकारी साझा करे रहेंव। ब्राजील म आयोजित एक अंतर्राष्ट्रीय चीज प्रतियोगिता म भारतीय चीज के दू ब्रांड मन ल प्रतिष्ठित पुरस्कार मिले हे। ये उपलब्धि के चर्चा सोशल मीडिया म घलो खूबे होइस। कइयों लोगन मन मोर ले कहिन कि भारत म चीज के जेन विविधता हे, ओखर ऊपर घलो बात होना चाही। संगवारी हो, भारत के डेयरी क्षेत्र म बहुते बड़का बदलाव आवत हे। ये क्षेत्र म मूल्य संवर्धन ह हमर पारंपरिक स्वाद ल एक नवा पहिचान दे हे। आज भारतीय चीज दुनिया भर म अपन ठिया बनावत हे। नाश्ता हो, लंच हो या डिनर, दुनिया के प्लेट म भारत के सुवाद पहुंचत हे। जम्मू कश्मीर के कलारी चीज ल लेवव, एला कश्मीर के मोजेरेला कहे जाथे। गुज्जर बकरवाल समुदाय के लोगन मन कइयों पीढ़ी ले एला बनावत अउ खावत आए हें। उहें सिक्किम, अरुणाचल प्रदेश अउ लद्दाख म छुरपी बहुते प्रसिद्ध हे। पहाड़ के सादगी अउ कोमलता एखर सुवाद म घलो जनाथे। ये चीज के खास बात इही हे कि एला याक के दूध ले बनाए जाथे। संगवारी हो, महाराष्ट्र अउ गुजरात म टोपली नु पनीर, जेला सुरती चीज घलो कहे जाथे, वो घलो अपन एक अलग पहिचान रखथे। मैं इहां खाली कुछ नाव ले हंव, फेर हमर देश म सुवाद के ये दुनिया बहुते व्यापक हे। आज ये परंपरा ल नवा ताकत मिलत हे। अनेक भारतीय कंपनी ये क्षेत्र म निवेश करत हें। आधुनिक तकनीक आवत हे, बेहतर पैकेजिंग होवत हे, अउ हमर उत्पाद वैश्विक स्तर के संग आघू बाढ़त हे। एखरे परिणाम हे कि भारतीय चीज अब देश के सीमा ले निकल के दुनिया के बाजार अउ रेस्तरां तक पहुंचत हे। आज हम लोकल ले ग्लोबल के बात करथन, एमे भारतीय चीज के उदाहरण हमन ल आघू के दिशा देखाथे। मोला विश्वास हे कि भारत के स्वाद, भारत के परंपरा अउ भारत के गुणवत्ता दुनिया के लोगन मन ला एक नवा अनुभव देही अउ भारत ले एक नवा जुड़ाव घलो बनाही। मोर देश के मयारुक रहवैया हो, ए महीना देश के कइयों हिस्सा म नवा बछर समेत अनेक परब तिहार मनाए गइस। कुछे दिन बाद 9 मई के पोचिशे बोइशाख के मौका म हम गुरुदेव टैगोर के जन्म जयंती मनाबो। गुरुदेव बहुआयामी व्यक्तित्व के धनी रहिन। वो मन एक महान लेखक अउ विचारक त रहिबे करिन, वो मन कइयों प्रसिद्ध संस्थान मन ल घलो आकार देन। गुरुदेव टैगोर लोगन मन बर अइसन उद्योग के पक्षधर रहिन, जेमे स्थायी रोजगार मिले के संग गांव मन के घलो कल्याण होवय। उनखर रविंद्र संगीत के प्रभाव आज घलो दुनिया भर म बने हुए हे। मोर बर शांति निकेतन के यात्रा अविस्मरणीय रहिस। ये उही संस्था हे, जेला वो मन पूरा समर्पण भाव ले सींचिन अउ संवारे रहिन। उनला एक घांव फेर मोर विनम्र श्रद्धांजलि। संगवारी हो, मई के महीना 1857 के प्रथम स्वतंत्रता संग्राम के सुरता घलो देवाथे। मैं मां भारती के सब्बो वीर संतान मन के नमन करत हंव, जेन मन लोगन मन म देशभक्ति के भावना जागृत करे रहिन। ये बखत स्कूली लइका मन के छुट्टी घलो होथे। मोर आग्रह हे कि वो मन अपन छुट्टी के भरपूर आनंद लेवंय अउ कुछ नवा सीखे के प्रयास करंय। गर्मी के ये मौसम म आप सब्बो मन अपन स्वास्थ्य के घलो पूरा धियान राखव। अवइया महीना आप मन ले फेर भेंट होही, कुछ नवा विषय के संग, देशवासी मन के कुछ नवा उपलब्धि के संग। गाड़ा गाड़ा धन्यवाद।